गङ्गणपतये नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ॐ नमस्कार अतुलशरभो भीमस्समयज्ञोहविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् जयः अतुलशरभो भीमस् समयज्ञोहविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः अतुलशरभो भीमस् समयज्ञोहविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः अतुलशरभो भीमस् भीमस्समयज्ञोहविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समिति जयः ಅತುಲಶರಭೀಮಸ್ ಸಮಯ ಜ್ಞೋಹವಿರ್ಹರಿ ಸರ್ವಲಕ್ಷಣಲಕ್ಷಣ್ಯೋ ಲಕ್ಷ್ಮೀವಾನ್ ಸಮಿತಿ ಜಯಃ ಹೀಗೆ ನಾಲ್ಕಾರು ತೊದಲು ಮಾತುಗಳನ್ನು ಆಡಿದ್ದೇನೆ ಇದರಲ್ಲಿ ಏನಾದರೂ ತಪ್ಪುಗಳು ಇದ್ದರೆ ಆ ತಪ್ಪುಗಳನ್ನು ಬಿಟ್ಟು ಒಳ್ಳೆಯದು ಅಂತ ಏನಾದರೂ ಇದ್ದರೆ ಆ ಒಳ್ಳೆಯದನ್ನು ಮಾತ್ರ ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಈ ನುಡಿಗಳನ್ನೆಲ್ಲಾ ಆಡಿಸಿದ ಭಗವಂತನಿಗೆ ಸರ್ವವೋ ಸಮರ್ಪಿತ ಸರ್ವಂ ಶ್ರೀಕೃಷ್ಣಾರ್ಪಣ ಮಸ್ತು